मिस्त्री। हाँ। यार, कंध तो तैं नीची राख दी, एक दो रद्दा और लगावा यार। और भाईजी, आसमान के पेड़ी लगाऊं के? 8 फुट तो है, घणी थी। अरे घणी कोनी यार। काल ने बोल चाल वे, कोई रोळा कुक्को वे, बाहर कोनी सुणीजे भाई। रोळा कुक्का ने थे के करणो है तो अठे? करणो ही है भाईजी, हिसाब पड़े तेरो। तो सरदा ही नी, क्यों बुलायो मने? सरदा तो म्हारे तो घणी है, इन्ना भी ऐसे आएगा। ओ भाई। है भाई। हाँ। आ बीनणी दिखे के? हाँ। आ बेड़ा ब्याह आळे दिन जियां स्टेज के ऊपर चढ़ी माळा मूला घालण खातर। सामने बैठा लोगां बड़ी तालियां बजाई। के इसी सोहनी सुलखणी आपणे गांव में कोई बीनणी कोनी। इतनी सोहनी? हाँ, हाँ। अर जियां दूसरे दिन मेकअप मुकअप उतरे, मुंह धोयो, इंगी बुआ र सासू बोली के ईं नाऊं तो भैंस आळो पोटो ही सूनो। काळी स्याह है भाईड़ा। ओ छोरा रिश्तेदारो। छोरो तो जी ठीक है, लेकिन कोई दारू दूरू, मेरे कहण को मतलब वो है भई कोई ठेके ठुके तो कोनी जाया करो। ना जी, ठेके क्या, म्हे ड्रम है जको कूलड़ी में दाब राखे, म्हे तो घर की काढ़ के पिया करां नी बापू। अरे तू दे के बैठ गयो मने, कितना रिश्तेदार आ गया, आधो गांव आ गयो, तू अजे कुंवारो को कुंवारो रह गयो। तो बापू थे ही तो कहो स्याणी स्याणी बात। थोड़ी बताया करे यार, सारी बात है। लाल मिर्चां सागे चटणी बणास्यां काचर गी। अरे किन्ने फिरे भोळू? मैं तो यार काचर ले लकड़ियां परूं, चटणी बणास्यां। मैं यार थारे घर जा रह्यो, ना तू और ना आत्मो काको, वो कार्ड पड़्यो भींत पर, संभाल लिये। अरे कार्ड ठीक है यार, थे रणियाळ से ब्याह सी ना कर दियो। पाणी जियां पाणी कोनी, कॉफी जियां कॉफी कोनी, नी हलवो पड़्यो ठंडो, इन्ने गुलाब जामुन ठंडा। भाई जी यार, सर्दी में कोई 51 रुपया दे गया तो कीं करंट तो होवे। अरे ओ करंट, वो तेरो बाप 25 तारीख को वोट दे रह्यो स्कूल में, वोटर कार्ड भूल गयो बठे, वो छोड़ रह्यो हूँ। अरे बाकी ब्याह आळो कार्ड आस पर दईजे, थारूं बा तो है कोनी। थे मंडा ले जिमा तो दियो यार। हाँ, जिमण जोगा ही हो। अरे और भोळू। ठीक है काका। अरे तू ही कोई लाडूड़ा जिमा दे यार, ब्याह रो सीजन टपे आवे। अरे तेरली सरकार बणी कोनी बणे? बिना बहू क्यां की सरकार है काका। अरे बाकी काका मने तो यां ही घसाओ ही हो। सरकार तो बां की कोनी बणण लारी, जकां कने बहुमत है, 307 हो गया। ठीक है, तो मैं तो खोटी हूँ बेटा, नी? हाँ, खोटी हो। अरे मेरे भरोसे तो जमा ही खोटी हो काका। राम राम सेठ जी। राम राम। और पीए साहब? ठीक है जी। करा दिया फिर चुनाव है? हाँ, चुनाव करा दिया। लियो, एक वैसलीन की डब्बी दियो। वैसलीन की क्या जरूरत पड़ गई? विधायक जी के डोर टू डोर पैदल फिरया नी, ब्याऊ सी पाट गई। चलो, ब्याऊ ही पाटी है, जे हार गया तो केड़ा के। बस भाई जी, मैं समझ गयो। बरनोल वाला पीसा सागे दे दूं, दे दो वैसलीन डब्बी। शुभ शुभ बोल्या करो भाई जी यार। शुभ ही बोलां यार, है जकी बात तो कांई फिर। डर तो म्हाने ही है। है भोळू, लारे बटाऊ है यार, तेरो रिश्तो पक्को कर गया नी, ब्याह भी कोनी मांडो के तो? हाँ भाई जी, ब्याह तो मांडूं ही हाँ, पर म्हारा तो बापू नट गया भाई जी। अच्छा। के नयो साल लागण 8 दिन रे, 8 दिनां खातर क्यों मॉडल पुराणो करे? सही बात है भाई जी, मैं तो बापू की, म्हारे बापू स्याणो बहुत है। भाई ओ मिस्त्री दिखे है के? इंगी एक खासियत है, दिन में तो इंगी करंडी टेढ़ी चाले, शाम ने वो आप। ठीक है सेठ जी, बापा खाता में लिख दियो है। अरे कियां भोळू, गयो कोनी कार्यालय? कार्यालय के करां यार, चुनाव हो गया, के करां जाके। हाँ भाई सही है, और तने के लागे? के लागे यार, म्हारलो कैंडिडेट तो यां नरमाल सी करी मने लागे। कियां रे? कियां के, पहला पहला तो ठीक लागो, अब बेटी फूंक बाज रही है। है नी?